السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ معزز و سامعین، الحمدللہ آج ہم پھر ایک بار آپ لوگوں کے سامنے روبرو ہوا ہوں کہ آج اپنے اس ایک نئے موضوع پر، نئے عنوان پر میں آپ لوگوں سے کچھ گفتگو کر سکوں۔ ہاں تو محترم ناظرین اور سامعین، دیکھیے آج کی اس موضوع گفتگو ہے ہمارا مشابہ مثلثوں کا مسئلہ، جو 10ویں جماعت کی نصاب سے اخذ کیا گیا ہے، لیا گیا ہے۔ آج ہم اس کے متعلق آپ لوگوں کے ساتھ مل کر گفتگو کے ساتھ اس کو بآسانی طریقے سے بالکل سہل اور آسان انداز میں ہم سیکھنے کی، سمجھنے کی کوشش کریں گے۔ تو مسئلے کی تعریف میں اپنے پچھلے تھیلز کے مسئلے کے دوران بیان کر چکا ہوں۔ ہر وہ جیومیٹریکل اسٹیٹمنٹ، ہر وہ ہندسوی بیان جس کو ہم اپنی منطقی طور پر اور اس کی بنیادی نقاط پر اس کو ثابت کر سکیں تو اسے کیا کہتے ہیں؟ مسئلہ کہتے ہیں۔ اب آج کا مسئلہ کیا بیان کرتا ہے؟ جیسے مسئلے کے 4 حصے ہوتے ہیں بنیادی طور پر۔ وہ کیا ہے؟ پہلا حصہ جو ہے اس کا ایک بیان ہے کہ وہ مسئلہ کیا کہلاتا ہے، وہ مسئلے کا کیا معنی اور مفہوم ہے۔ دوسرا یہ ہے کہ وہ معنی اور مفہوم کو ہمیں کیا ثابت کرنا ہے، درکار ثبوت کیا ہے۔ تیسرا اس کا حصہ ہے کہ اس درکار ثبوت کے لیے ہم کس طریقے سے اپنے ثبوت کو آگے بڑھائیں اور اس ثبوت کو ثابت کرنے کے لیے ہمیں کن کن لوازمات، کن چیزوں کی ضرورت ہے۔ چوتھا، آخر میں اس کے حوالہ جات پر، اس کے ریفرنس پر ہم اس کو ثابت کرنے میں پورا مکمل کر سکیں۔ تو آئیے سب سے پہلے ہم اس بیان کے متعلق اس بیان کے معنی اور مفہوم کو سمجھیں گے۔ تو بیان کہتا ہے مسئلہ 2 کا، 2 مشابہ مثلثوں کے رقبوں کی نسبت ان کے نظیری اضلاع مربعوں کی نسبت کے برابر ہوتی ہے۔ اب سب سے پہلے اس کا نقطہ کیا ہے اس مسئلے کا؟ مشابہ مثلث۔ مشابہ مثلث سے کیا مراد ہے؟ مشابہ مثلث ان مثلثات کو کہتے ہیں جن کے نظیری زاویے یکساں یا برابر ہو، جس کو انگریزی میں کرسپونڈنگ اینگلز کہتے ہیں، اور جن کے نظیری اضلاع یعنی جس کے کرسپونڈنگ سائڈ برابر نسبت میں ہو یا متناسب ہو۔ برابر نسبت اور متناسب کسے کہتے ہیں؟ جیسے کہ A/B یہ برابر نسبت C/D کے۔ تو یہ متناسب کب کہلاتا؟ اگر یہ نسبت B کے برابر C نسبت D ہو تو یہ دو A اور D کا مؤخر یعنی اس کو ہم کانسیکوینٹ کہیں گے، اور اس کو ہم B اور C کو مقدم اینٹیسیڈنٹ کہیں گے۔ ان دونوں کا حاصل ضرب یکساں یا برابر حاصل ہو تو تب ہم کہتے ہیں کہ 2 برابر نسبت ہیں، یا اس کو متناسب کہتے ہیں، یعنی 2 نسبتوں کے موازنہ اور 2 مساوی نسبتوں کو متناسب کہتے ہیں۔ تو اب یہاں پر معنی کیا کہہ رہا ہے ہمیں؟ 2 مشابہ مثلث ہیں، یعنی یہاں پر دیا گیا آپ کو نظر آ رہی ہے تصویر میں ABC اور PQR، یہ مشابہ مثلث، یہ مشابہت کی علامت ہے۔ This is the sign of similarity۔ ٹھیک ہے، اب 2 مثلث ہیں، مثلث ABC، مثلث PQR کے، ٹھیک ہے، یہ دونوں مشابہ ہیں۔ تو ان کے رقبہ مثلث ABC کا اور اس کے رقبے کی نسبت مثلث PQR کے رقبے کی، یہ مساوی دونوں ان 2 مثلثات کے نظیری اضلاع کیا کیا ہیں؟ AB کا نظیری اضلاع PQ کہلاتا ہے، BC کا QR اور اسی طرح AC کا PR۔ ان نظیری اضلاع کے مربعوں کے نسبت کے برابر، پہلا نظیری اضلاع AB اور PQ ان کے مربع، اور دوسرا نظیری اضلاع BC اور QR اور ان کے مربع کی نسبت، اور تیسرا نظیری اضلاع AC اور PR اور ان کے مربعوں کی نسبت کے مساوی ہوتا ہے۔ یہی معنی ہے، یہ 2 مثلثات کے رقبوں کی نسبت اور یہ ہمیشہ مساوی ان اضلاع کے، نظیری اضلاع کے نسبتوں کے مربع کے برابر ہوتا ہے۔
तो चलिए अब हम इसे साबित करने के लिए क्या करना चाहिए। दरकारी सबूत हमारा यही है, दिस इज ओनली द प्रूफ टू बी प्रूव्ड, ये है हमारा दरकारी सबूत। चलिए हम दोनों मुसल्लसात में थोड़ी बहुत अमली चीजों को अमल में लाएंगे। वो क्या है? पहला कंस्ट्रक्शन है, नुक्ते ए से एक इर्तिफाक को अमल में लाएं BC के कायदे पर। ड्रा AM परपेंडिकुलर ऑन BC, और इसी तरह से PN, इर्तिफा PN यानी अल्टीट्यूड PN QR कायदे पर हम इसको बनावट करें या कंस्ट्रक्ट करें। अब इन दोनों को ये इर्तिफा खींचने के बाद हम देख रहे हैं कि दोनों मुसल्लसात अपने अंदर फिर दो ज़ैली मुसल्लसात में तकसीम हो गए। ठीक है, उसका आगे मैं उसके मुताल्लिक बात करता हूं। तो चलिए सबसे पहले हमें क्या करना चाहिए कि पहला हमें जो हवाले जात लिखना है उसे मालूम करना है। मुसल्लस ABC, मुसल्लस PQR, ये दोनों क्या है? मुशाबा मुसल्लस हों तो ये इनके नजीरी इज़ला, नजीरी जाविये, ये जाविया P नजीरी के और B जाविया Q के और इसी तरह C जाविया R के, ये नजीरी इज़ला एक्सा बराबर है, नजीरी जाविये माफी चाहता हूँ, नजीरी जाविये एक्सा और बराबर है। इसी तरह नजीरी इज़ला क्या क्या है? ये बटे PQ और BC बटे QR और AC बटे PR, ये भी क्या है? ये नजीरी इज़ला जो है, ये दोनों भी इनकी निस्बतें मसावी होते हैं, इनकी जो निस्बतें हैं ये भी मसावी होते हैं। ये पहला हवाला है हमारा, ठीक है, हवाला नंबर 1। अब दूसरा हवाला क्या है? हम दोनों मुसल्लसात के रकबे को मालूम करें, क्योंकि ये पूरा मसला थियरम एरियाज पर मुबनी है, रकबों पर मुबनी है, तो इसीलिए हम पहले दोनों मुसल्लसात के मुख्तलिफ जो है अलग लेकर रकबे मालूम करें। रकबा मुसल्लस ABC के मसावी हाफ ज़रब कायदा ज़रब इर्तिफा, यानी हाफ इंटू बेस इंटू हाइट, जिसको हम अंग्रेजी में कहते हैं। अब ले लिए मसावी 1/2। अच्छा, ABC में कायदा क्या है? BC, और इर्तिफा अल्टीट्यूड क्या है? ये क्या है? ये M, ठीक है, इसको हम ले लिए। अब इसी तरीके से रकबा मुसल्लस, इस दूसरे मुसल्लस का रकबा PQR का रकबा मसावी हाफ 1/2 ज़रब कायदा ज़रब और इर्तिफा, ठीक है। अब हम इसका इर्तिफा ले लें तो अब हमें क्या पता चलता? इसका कायदा है 1/2 ज़रब QR के ज़रब और क्या है यहाँ पे PN के। अब यहाँ पे दोनों की निस्बत लेना है, मुझे दोनों का रेशियो लेना है। मुसल्लस ABC की निस्बत मुसल्लस PQR के मसावी। अब उनका जो है रकबा क्या है? 1/2 BC ज़रब ये M, 1/2 आहिस्ते 1/2 QR ज़रब PN, 1/2 दोनों अपने तरफ तनसीख यानी कैंसिल हो गया। बचा क्या? अब इस तरफ हमारे पास BC/QR एक निस्बत ज़रब AM बटे PN एक दूसरी निस्बत है। अब ये हवाला नंबर 2, रेफरेंस नंबर 2 याद रखिए। हवाला नंबर 1 क्या है? ये नजीरी ज़ाविये एक्सा है और इनके नजीरी इज़ला की निस्बत एक्सा है, ठीक है। अब तीसरा, जैसे कि मैं बताया, मेरा यहाँ पर इजाफी अमल क्या रहा? नुक्ते ए से कायदे B पर एक उमूद खींचा गया जिसको हम इर्तिफा कहते हैं। नुक्ते P से कायदे QR पर भी एक उमूद खींचा गया जिसको हम PN इर्तिफा कहते हैं। आइए ये इर्तिफा जैसे हम डाले एल्टीट्यूड, ये जो हमारे मुशाबा मुसल्लस को दो ज़ैली मुसल्लसात में तकसीम करता है। अब इसकी नौइयत और नेचर देखें नाजरीन, मैं आप लोगों की तवज्जो और ध्यान चाहता हूं कि ABM एक मुसल्लस है, PQN एक मुसल्लस है। इस बाजू का मैं नहीं ले रहा, अपने बाएं बाजू का ले रहा हूं। तो मुसल्लस ABM और मुसल्लस
PQN। आइए अब हम इन दो मुसल्लसात को मुवाज़ना करें और इसकी मुशाबहत पर क्या क्या शर्तें हैं वो जानें। देखिए ये MB ये क्या है, ये क़ाइमतुज़ ज़ाविया है, और ये MQ क्या है, ये भी क़ाइमतुज़ ज़ाविया है। तो चले ये MB मसावी PQN दोनों क़ाइमतुज़ ज़ाविया राइट एंगल ट्रायंगल है। तो ये दोनों ये हो गए, ये दोनों मुशाबहत में मसावी हो गए। अब इसी तरीके से दोनों मुशाबह मुसल्लसात है बोले तो उनके मुसल्लसात है बोले तो उनके नज़ीरी ज़ाविया क्या है, ज़ाविया B और ज़ाविया Q, ये दोनों नज़ीरी ज़ाविये, और नज़ीरी ज़ाविये क्या कहलाते हैं, एकसा होते हैं। ज़ाविया देखो B और ज़ाविया Q क्या है, नज़ीरी ज़ाविये। तो मैं यहाँ लिखता हूँ ज़ाविया B मसावी ज़ाविया Q के, ये क्या है, नज़ीरी ज़ाविये एकसा। ठीक है, नज़ीरी एकसा ज़ाविये हैं। तो अब इन दो इन्हें ये भी एक ज़ाविया, ये भी एक ज़ाविया, ये मुशाबहत की शर्त के तहत, मुशाबहत की शर्त, ये मुशाबहत की शर्त यानी एंगल क्राइटेरिया, हम इससे बासानी ये नतीजा आग़ज़ कर सकते हैं। वी कैन ड्रा ए कंक्लूजन एंड वी कैन ड्रा ए कंक्लूजन कि मुसल्लस ABM मुशाबा है मुसल्लस PQN के। अभी दोनों मुशाबा मुसल्लसात हो गए क्योंकि इनके दो के नज़ीरी ज़ाविये मसावी हैं, तो तीसरा ज़ाविया भी बाज़ाब्ता मसावी होता है। तो दो मुसल्लसात के अगर नज़ीरी ज़ाविये मसावी हो तो वो भी मुशाबा मुसल्लस कहलाते हैं। तो इस मुनासिबत से अच्छा इनके अज़ला की निस्बत क्या है जाने, मुसल्लस ABM बटे मुसल्लस PQN के, तो इसके नज़ीरी अज़ला AB बटे PQ की निस्बत, BM बटे QN की निस्बत, और इसी तरीके से AM बटे PN की निस्बत के मसावी हैं। ठीक है, ये मेरा हवाला नंबर 3, आप अपनी नज़र को दौड़ाएं। यहाँ पर मैं पहला हवाला ये दिया हूँ, दूसरा हवाला ख़ास है जो हमें साबित करने के लिए दरकार है, और तीसरा हवाला यहाँ पर है। तो चलिए फिर मैं आप लोगों की ध्यान और तवज्जो को इस जानिब मैं खींचना चाहता हूँ, मबज़ूल कराऊँ कि इस हवाले नंबर 2 को ले लो। क्या बताएं, ABC मुसल्लस और PQR मुसल्लसात के रक़बों की निस्बत, रक़बा ABC और रक़बा PQR की निस्बत क्या है, वो हमें जो ज़ाब्ते की मदद से मालूम करें, BC बटे QR ज़रब AM बटे ये क्या है PN। ठीक है, BC बटे QR ये किस निस्बत के मसावी कहलाता है, यहाँ पर AB बटे PQ मसावी निस्बत BC बटे QR मसावी निस्बत AC बटे PR के। ये दो इज़ला की निस्बत, ये दो इज़ला की निस्बत और ये दो इज़ला की निस्बत मसावी होते हैं। उस मुनासिबत से मैं क्या करता हूं, यहाँ पर BC बटे QR की जगह पर इसको मैं लिखना चाहता हूं जो मसावी है AB बटे PQ के। ये मेरा हवाला हो गया। तो हवाला नंबर 2 को मैं मुशाबहत AB बटे PQ से अख़ज़ किया, BC बटे QR की जगह AB बटे PQ को मैं लिखा। अब चलो मुझे दूसरा जो हवाला लेना है AM बटे PN वहां है, यहाँ पर ऊपर नजर दौड़ाएं, ये दो मुसल्लसात को मैं मुशाबहत के साथ मुशाबह बोलकर साबित किया। AB बटे PQ मसावी BM बटे QN और AM बटे PN। तो यहाँ पे क्या नजर आ रहा तुम्हें, AM बटे PN भी मसावी मुशाबहत के साथ मसावी है AB बटे PQ के। तो यहाँ पर भी मैं AB बटे PQ को लिखूंगा। तो क्या आया हासिल है ज़रब, AB ज़रब AB का मुरब्बा और PQ ज़रब PQ का मुरब्बा, AB स्क्वायर बटे PQ स्क्वायर मुसल्लस रग़बा मुसल्लस ABC रग़बे की निस्बत मुसल्लस PQR रग़बे के, ये इसके मसावी कहलाते हैं। तो यही है।
دو مشابہ مثلثات یا مثلثوں کے رقبوں کی نسبت ان کے نظیری اضلاع کے مربعوں کی نسبت کے برابر ہوتی ہے. اچھا یہ بی اسکوائر بٹے پی کیو اسکوائر کس کے نظیری زاویہ ہیں نظیری اضلاع ہیں بی سی اسکوائر بٹے کیو آر اسکوائر کے. اسی طریقے سے بی سی اسکوائر کیو آر اسکوائر کس کے یکساں برابر ہیں اے سی اسکوائر بٹے پی آر اسکوائر کے, جو ہمیں یہ ثابت کرنے میں پورا نتیجہ حاصل ہوتا ہے. تو اس طریقے سے ہمارا یہ مشابہ مثلثات کے رقبوں کا جو ہے مسئلہ ہمارا آج حل ہو گیا. میری آپ لوگوں سے اتنی گزارش اور یہ آپ لوگوں سے جو ہے میری ایک اپیل ہے کہ آپ اس کو زیادہ سے زیادہ تعداد میں سبسکرائب کیجئے اور اپنے دوست احبابوں میں اس کو جو ہے شیئر کیجئے. بہتر انداز میں آپ سمجھیں اور آپ کے جو کچھ بھی نکات آپ کے کامنٹس ہے اس پر روانہ کریں. بس اتنا کہتے ہوئے میں دعا کرتا ہوں اللہ آپ کا اور ہمارا حامی و ناصر رہے. خوش رہیے, اپنا خیال رکھیے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.